जाओ घर, ये दुकान। काबर? ते बोल जी मोहन। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मोर आज के ब्लॉग वीडियो में स्वागत हवय आप मन के। आज के शुरुआत हो चुके हे दे, दुकान उकान ला खोल रहे हव, देख सकथव। अब देखथन आज के कतका काय बिक्री होथे, बने कि नहीं होवय तेला। तो वीडियो में लास्ट तक बने रहू संगवारी हो, आप मन ला देखाहूँ कतका बिक्री होथे काय तेला। तो मिलथन फिर आगे। तो बोहनी बट्टा हो गए संगवारी हो, 500-700 रुपये बिक्री हो चुके हे आज सुबह के बोहनी, मतलब अच्छा हे। तो देखथन आज बहुत अच्छा होही, आशा हे। त शाम के बताहूँ आप मन ला कतका तक के बिक्री उक्री होथे आज, कि ग्राहक पानी कैसे हे, का हे तेला। तो वीडियो में बने रहा, ठीक है। देख सकथा संगवारी हो, एदे 500-700 रुपये के बिक्री हो चुके हे। एदे ग्राहक आ चुके हे संगवारी हो, देख सकथा दरगोटनी लेवत हे। त आज ओते ग्राहक पानी नहीं है संगवारी हो, एदे खाली पीली बैठे हवं, थोड़ा बहुत ग्राहक आए हवय। त अभी मैं खाना खाए बर अब घर जाहूँ, तो घर में कुछ सामान भी ले जाना है मोला, किराना वगैरह के। त संगवारी हो, मैं खाना खाए बर घर आए हूँ। काय लाए हस कि देखत हे। काय लाए हव बेटी? देख तो, देख तो काय लाए हव, ठीक है? काय थी का हा? खउवा लाए हे बेटी तोर बर मिक्सचर। ओ दे मोर बर खाना आ गे। चलो अब खाना खाता हूँ। ए दे खाना खाए ला आए हे। अउ ए दे टीवी देखत हन, हॉरर मूवी। देखा। अपन खाऊ खजाने लाने हे, तेल छोड़ के। ये साबुन ला पूरा खा दे हे का रे? ए दे, या हा, देख तो ए दे। पूरा साबुन ला कैसे खा देत रहती का? हैं? कैसे चुप हस? बता ना। नहीं खावा बेटा, साबुन। टीका साबुन उबुन ला नहीं खाए। खाओ लाए हो ना तोर बर। तो साबुन ला काबर खात हस? हैं? रे टीका। पापा बोल, जवाब दे। जवाब दे ना रे। नहीं, सॉरी पापा, अब नहीं खाऊंगी। मैं खाए। ते कही ना रे। ते कही ना। तो संगवारी हो, एदे सब सामान लाए हे, ते मन ल निकालत हे, काय काय लाने हे तेला। एदे निरमा इरमा सब लाने हे, पूरा घरेलू सामान घर के। एदे चाय पत्ती, मिर्ची, साबुन, गुड़ उड़, नमक, आटा, सब एमन ल लाए हव। अभी एदे खाना खाए बर आए हव, त ओती बर ला दुकान साइड ला देख सकत हव। जाओ घर, ये दुकान। काबर? जात हव रे दुकान। सामान बेचहूँ नहीं दुकान में? त बेचहूँ तभे तो। सामान बेचहूँ तभे तोर बर खवाही। चल जात हव बेटी, ठीक। लंच वंच कर रहे हव, अब जात हव दुकान। अउ कुछ देना भी। संगवारी हो, दुकान अउ एक झन कस्टमर आ रहिस हे, तेला पहले सामान दे हव, ये दे आटा वाटा बेचे हव। तो देखथन आज दिन भर म कतेकन मस्त बिक्री उक्री होथे कि नहीं तेला। वीडियो में लास्ट तक बने रहो। आज तो बहुत ही ग्राहक रहिस संगवारी हो, मैं बोले रहेंव ना, आज सुबह के बोहनी बढ़िया होए हे, त अच्छा ग्राहक पानी होही करके। अच्छा ग्राहक पानी रहिस संगवारी हो, बढ़िया रहिस आज के काम। अइसने रोज चलही तब मजा आथे संगवारी हो। कई दिन का होथे कि एकदम खाली पीली बैठे ल हो जाथे, त अइसना मजा नहीं आवे। त काम बढ़िया चलही तब तो आगे बढ़बे। तो आज के काम बढ़िया रहिस हे, दिन भर ओतका बेरा ल खाली नहीं रहे। सकथा संगवारी हो, आज के बिक्री कतका हे, तेला आप मन ल गिन के देखात हंव लाइव। ठीक हे, त वीडियो देखव। दिखत। 3250 रुपया के आज बिक्री होय संगवारी हो, ए दे देख। मटर उटर ले बर आए संगवारी हो, देख सकत हो ए दे, सब बैठे पलटन के। दे दे, 1 किलो मटर दे गा। ओ ना, एक ठन बिक्री में दे, एक ठन भाई बेचे के हो 50, 50। छोटे लाल। पैसा ल बाद में गिनबे, मटर दे 1 किलो। मुंह पूरा दिखा है। अबे अत्ता में पैसा सब दे, सब बेचे है, ये दादा, इसने काम मत कर। दो शब्द बोल का। नहीं दादा, मैं कुछ नहीं बोला। ते बोल पांडे। हमला नहीं आवे, बोले बोले रहेगा। ते बोल जी मोहन। बोला भैया, फाट गया। छोटे लाल बोलही दो शब्द। हाँ। नाम का? हाँ। देख सकथव संगवारी हो, ए दे शाम हो चुके हे, रात हो गए हे। ये देकर मन के मस्ती चलत हे। अब मिलथन फिर अगले ब्लॉग वीडियो में। बाय बाय। आज के ब्लॉग वीडियो ल इहाँ समाप्त करथन। और मया दुलार बनाए रखू, चैनल ला सब्सक्राइब करो और सपोर्ट करो संगवारी हो, वीडियो लाइक वाइक करो। ठीक है।